जुओंचे शिसी फारिजेवांनी केल्ले परी उपास करताले आणि धार्मिक आचरण पाळताले म्हणून सुवार्थेंतले तांणी जेजूक केल्ले सवाल सांगता। ते जेजू लागीं तुझे शिस उपास करिनात कित्याक म्हणून सवाल करतात। कित्याक की जेजूक शीदा तूं कित्याक उपास करिनाय म्हणून ते विचारिनात। हांगासर सवाल शिसांक उद्देशून आसा। जेजूची जाप नवो वायन आणि पोरनो वायन बरच्या चिलांची सर आटापता। जेजूची शिकवण नव्या वायना परी। तो नवो वायन बरची चिलां वा तो वायन आटापूंक शकची मनशां नवी। जेजू आपणे परगट करूंक आयिल्ल्या सर्गींच्या राजाकच आमी नवो वायन म्हूण आपोवयेत वा समजूयेत। दोंगरा वयल्या प्रसंगांत ह्या राजा विशीं वा नव्या वायना विशीं जायती शिकवण आमकां लाभल्या। मातेवाचे सुवार्थेंत जेजू देव आमचे सांगाता म्हणून कळीत जाता। ही गजाल सुवार्थेंत भोव महत्वाची। अशें आसतना आज जेजून होरेत आपणा सांगाता आसता पर्यंत काजराच्या ओवळ्यांनी दुखेस्त जावन आसयेत गी म्हणली उतरां परत शिसां संगी जेजूच्या हजरेक उत्तू दितात। जेजू आपल्या शिसां संगी आणि पाटलाव्यां संगी सदांच आसा देखून तांकां ना उपास बगार सदांच फेस्त। जेजूची हाजरी आमचे मदें आसा म्हणून समजोवचेंच नवो वायन ताचें कश्टा मरण उपासा कारण जातलें वय, पूण ताच्या पुनर्जीवनपणांत ताची हाजरी अमर जातली।